श्री गणेशाय नमः। अथ श्री लक्ष्मी गणेश स्तोत्र। श्री महालक्ष्मीरुवाच नमो महाधरायैव नानालीलाधराय ते सदा स्वानंद संस्थाय भक्तिगम्याय वै नमः। अनन्ताननदेहाय ह्यनन्तविभवाय ते अनन्तहस्तपादाय सदानन्दाय वै नमः। चराचरमयायैव चराचरविवर्जित योगशान्तिप्रदात्रे ते सदा योगिस्वरूपिणे अनादये गणेशाय आदिमध्यान्तस्वरूपिणे आदिमध्यान्तहीनाय विघ्नेशाय नमो नमः। सर्वातिपूज्यकायैव सर्वपूज्याय ते नमः। सर्वेषां कारणायैव ज्येष्ठराजाय ते नमः। विनायकाय सर्वेषां नायकाय विशेषतः ढुण्डिराजाय हेरम्ब भक्तेशाय नमो नमः। सृष्टिकर्त्रे सृष्टिहर्त्रे पालकाय नमो नमः। त्रिभिर्हीनाय देवेश गुणेशाय नमो नमः। कर्मणां फलदात्रे च कर्मणां चालकाय ते कर्मादिहीनाय लंबोदर नमोस्तु ते। योगेशाय च योगिभ्यो योगदाय गजानन सदा शान्तिघनायैव ब्रह्मभूताय ते नमः। किं स्तौमि गणनाथं त्वां सतां ब्रह्मपतिं प्रभो अतश्च प्रणमामि त्वां तेन तुष्टो भव प्रभो। धन्याहं कृतकृत्याहं सफलो मे भवो भवत् धन्यौ मे जनकौ नाथ यया दृष्टो गजाननः। एवं स्तुतवती सा तं भक्तियुक्तेन चेतसा शास्त्रुयुक्ता बभूवाथ बाष्पकण्ठा युधिष्ठिर। तामुवाच गणाधीशो वरं वृणु यथेप्सितं दास्यामि ते महालक्ष्मी भक्तिभावेन तोषितः। गजानन उवाच त्वया कृतं च मे स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत्। पठतां शृण्वतां देवी नानाकार्यकरं तथा पुत्रपौत्रादिकं सर्वं लभते स्तोत्रपाठतः। धनधान्यादिसम्भूतं सुखं विन्दन्ति मानवः। अथ श्री भुवनेश्वरी अष्टकम्। भुवनेश्वरीं नमस्यामो भक्तकल्पद्रुमां सदा वरदां कामदां शान्तां कृष्णातीरनिवासिनीं सर्वसिद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदे शुभे। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वाभयप्रदे देवी सर्वदुष्टविनाशिनी। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वक्लेशहरे देवी महाविष्णुस्वरूपिणी। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अन्तर्यामी स्वरूपेण स्थिते सर्वत्र सर्वगे। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी भवनाशकरे देवी भवभेषजदायिनी। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अविद्यापटलध्वंसी महानन्दे भयप्रदे। भुवनेश्वरी महाकाली
मनोभीष्टप्रदायिनि संसारतरणोपाये निर्जरैरूपसेविते भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनि जय जय अम्बिके सिद्धप्रदे अभीष्टदायिनी मुक्तिप्रदे अभयप्रदे भक्तकामदे महानन्दे भवानी सर्वव्यापिके विष्णुरूपिणी महाकाली दुःखहारिणी अज्ञानपटलध्वंसकारिणी देवी मृडानी सर्वगे। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टकम्। आर्तानां दुःखशमने दीक्षितं प्रभुमव्ययम् अशेषजगदाधारं लक्ष्मीनारायणं भजे। अपारकरुणाम्भोधिम् आपद्बान्धवमच्युतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। भक्तानां वत्सलं भक्तिगम्यं सर्वगुणाकरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। सुहृदं सर्वभूतानां सर्वलक्षणसंयुतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। चिदचित् सर्वजन्तूनाम् आधारं वरदं परम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। शङ्खचक्रधरं देवं लोकनाथं दयानिधिम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। पीताम्बरधरं विष्णुं विलसत्सूत्रशोभितम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। हस्तेन दक्षिणेन यजम् अभयप्रदमक्षरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। यः पठेत् प्रातरुत्थाय लक्ष्मीनारायणाष्टकम् विमुक्तः सर्वपापेभ्यः विष्णुलोकं स गच्छति। अथ श्री विष्णुपञ्जर स्तोत्रम्। हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतद् वैष्णवं पञ्जरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनं। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम। प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः। मुसलं शातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम्। उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे। नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्खम् अनुघोष्यं च पङ्कजं। प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर। चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा। नैरृत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन्। वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं। वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन। मां रक्षस्वाजित सदा नमस्तेस्त्वपराजित। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले। अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते।
करशीर्षाद्यङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम। एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशान्यः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरं दानवं रक्तबीजञ्च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। अथ श्री बृहस्पति स्तोत्रम्। अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः। बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशोधिषणो दीर्घः श्मश्रुः पीताम्बरो युवा सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः जीवेद् वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरोः। श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री भुवनेश्वरी अष्टकम्। भुवनेश्वरीं नमस्यामो भक्तकल्पद्रुमां सदा वरदां कामदां शान्तां कृष्णातीरनिवासिनीं सर्वसिद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदे शुभे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वाभयप्रदे देवी सर्वदुष्टविनाशिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वक्लेशहरे देवी महाविष्णुस्वरूपिणी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अन्तर्यामी स्वरूपेण स्थिते सर्वत्र सर्वगे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी भवनाशकरे देवी भवभेषजदायिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अविद्यापटलध्वंसी महानन्दे भयप्रदे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी संसारतरणोपाये निर्जरैरूपसेविते भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी जय जय अम्बिके सिद्धप्रदे अभीष्टदायिनी मुक्तिप्रदे अभयप्रदे भक्तकामदे महानन्दे भवानी सर्वव्यापिके विष्णुरूपिणी महाकाली दुःखहारिणी अज्ञानपटलध्वंसकारिणी देवी मृडानी सर्वगे। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टकम्। आर्तानां दुःखशमने दीक्षितं प्रभुमव्ययम् अशेषजगदाधारं लक्ष्मीनारायणं भजे अपारकरुणाम्भोधिम् आपद्बान्धवमच्युतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे
भक्तानां वत्सलं भक्ति गम्यं सर्वगुणाकरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे सुहृदं सर्वभूतानां सर्वलक्षणसंयुतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे चिदचित् सर्वजन्तूनाम् आधारं वरदं परम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे शङ्खचक्रधरं देवं लोकनाथं दयानिधिम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे पीताम्बरधरं विष्णुं विलसत्सूत्रशोभितम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे हस्तेन दक्षिणेन यजम् अभयप्रदमक्षरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे यः पठेत् प्रातरुत्थाय लक्ष्मीनारायणाष्टकम् विमुक्तः सर्वपापेभ्यः विष्णुलोकं स गच्छति। अथ श्री विष्णुपञ्जर स्तोत्रम्। हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतद् वैष्णवं पञ्जरं शुभं नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनं प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः मुशलं शातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्खम् अनुघोष्यं च पङ्कजं प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैरृत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन् वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्वाजित सदा नमस्तेस्त्वपराजित विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्यङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशान्यः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरं दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। अथ श्री बृहस्पति स्तोत्रम्। अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा
सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः जीवेद् वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेद्गुरोः। श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री भुवनेश्वरी अष्टकम्। भुवनेश्वरीं नमस्यामो भक्तकल्पद्रुमां सदा वरदां कामदां शान्तां कृष्णातीरनिवासिनीं सर्वसिद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदे शुभे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वाभयप्रदे देवी सर्वदुष्टविनाशिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वक्लेशहरे देवी महाविष्णुस्वरूपिणी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अन्तर्यामी स्वरूपेण स्थिते सर्वत्र सर्वगे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी भवनाशकरे देवी भवभेषजदायिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अविद्यापटलध्वंसी महानन्दे भयप्रदे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी संसारतरणोपाये निर्जरैरूपसेविते भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी जय जय अम्बिके सिद्धप्रदे अभीष्टदायिनी मुक्तिप्रदे अभयप्रदे भक्तकामदे महानन्दे भवानी सर्वव्यापिके विष्णुरूपिणी महाकाली दुःखहारिणी अज्ञानपटलध्वंसकारिणी देवी मृडानी सर्वगे। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टकम्। आर्तानां दुःखशमने दीक्षितं प्रभुमव्ययम् अशेषजगदाधारं लक्ष्मीनारायणं भजे अपारकरुणाम्भोधिम् आपद्बान्धवमच्युतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे भक्तानां वत्सलं भक्तिगम्यं सर्वगुणाकरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे सुहृदं सर्वभूतानां सर्वलक्षणसंयुतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे चिदचित् सर्वजन्तूनाम् आधारं वरदं परम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे शङ्खचक्रधरं देवं लोकनाथं दयानिधिम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे पीताम्बरधरं विष्णुं विलसत्सूत्रशोभितम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे हस्तेन दक्षिणेन यजम् अभयप्रदमक्षरम् अशेषदुःखशान्त्यर्थं
लक्ष्मीनारायणं भजे। यः पठेत् प्रातरुत्थाय लक्ष्मीनारायणाष्टकं विमुक्तः सर्वपापेभ्यः विष्णुलोकं स गच्छति। अथ श्री विष्णुपञ्जर स्तोत्रम्। हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतद् वैष्णवं पञ्जरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनं। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम। प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः। मुसलं शातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम्। उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे। नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्खम् अनुघोष्यं च पङ्कजं। प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर। चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा। नैरृत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन्। वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं। वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन। मां रक्षस्वाजित सदा नमस्तेस्त्वपराजित। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले। अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते। करशीर्षाद्यङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरं। कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम। एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत्। पुरा रक्षार्थमीशान्यः कात्यायन्या वृषध्वज। नाशयामास सायेन चामरं महिषासुरं। दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान्। एतज्जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। अथ श्री बृहस्पति स्तोत्रम्। अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः। बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः। वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा। सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः। दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः। लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः। तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः। भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत्। अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः। जीवेद् वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति नश्यति। यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च। पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरोः। श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री भुवनेश्वरी अष्टकम्। भुवनेश्वरीं नमस्यामो
भक्तकल्पद्रुमां सदा वरदां कामदां शान्तां कृष्णातीरनिवासिनीं सर्वसिद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदे शुभे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वाभयप्रदे देवी सर्वदुष्टविनाशिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वक्लेशहरे देवी महाविष्णुस्वरूपिणी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अन्तर्यामी स्वरूपेण स्थिते सर्वत्र सर्वगे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी भवनाशकरे देवी भवभेषजदायिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अविद्यापटलध्वंसी महानन्दे भयप्रदे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी संसारतरणोपाये निर्जरैरूपसेविते भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी जय जय अम्बिके सिद्धप्रदे अभीष्टदायिनी मुक्तिप्रदे अभयप्रदे भक्तकामदे महानन्दे भवानी सर्वव्यापिके विष्णुरूपिणी महाकाली दुःखहारिणी अज्ञानपटलध्वंसकारिणी देवी मृडानी सर्वगे। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टकम्। आर्तानां दुःखशमने दीक्षितं प्रभुमव्ययम् अशेषजगदाधारं लक्ष्मीनारायणं भजे अपारकरुणाम्भोधिम् आपद्बान्धवमच्युतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे भक्तानां वत्सलं भक्ति गम्यं सर्वगुणाकरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे सुहृदं सर्वभूतानां सर्वलक्षणसंयुतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे चिदचित् सर्वजन्तूनाम् आधारं वरदं परम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे शङ्खचक्रधरं देवं लोकनाथं दयानिधिम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे पीताम्बरधरं विष्णुं विलसत्सूत्रशोभितम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे हस्तेन दक्षिणेन यजम् अभयप्रदमक्षरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे यः पठेत् प्रातरुत्थाय लक्ष्मीनारायणाष्टकं विमुक्तः सर्वपापेभ्यः विष्णुलोकं स गच्छति। अथ श्री विष्णुपञ्जरस्तोत्रम्। हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतद् वैष्णवं पञ्जरं शुभं नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनं प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः मुशलं शातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ
भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्खम् अनुघोष्यं च पङ्कजं प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैरृत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन् वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्वाजित सदा नमस्तेस्त्वपराजित विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्यङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशान्यः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरं दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। अथ श्री बृहस्पति स्तोत्रम्। अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः। बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः जीवेद् वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरोः। श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री भुवनेश्वरी अष्टकम्। भुवनेश्वरीं नमस्यामो भक्तकल्पद्रुमां सदा वरदां कामदां शान्तां कृष्णातीरनिवासिनीं सर्वसिद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदे शुभे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वाभयप्रदे देवी सर्वदुष्टविनाशिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वक्लेशहरे देवी महाविष्णुस्वरूपिणी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अन्तर्यामी स्वरूपेण स्थिते सर्वत्र सर्वगे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी भवनाशकरे देवी भवभेषजदायिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अविद्यापटलध्वंसी
महानन्दे भयप्रदे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी संसारतरणोपाये निर्जरैरूपसेविते भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी जय जय अम्बिके सिद्धप्रदे अभीष्टदायिनी मुक्तिप्रदे अभयप्रदे भक्तकामदे महानन्दे भवानी सर्वव्यापिके विष्णुरूपिणी महाकाली दुःखहारिणी अज्ञानपटलध्वंसकारिणी देवी मृडानी सर्वगे। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टकम्। आर्तानां दुःखशमने दीक्षितं प्रभुमव्ययम् अशेषजगदाधारं लक्ष्मीनारायणं भजे। अपारकरुणाम्भोधिम् आपद्बान्धवमच्युतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। भक्तानां वत्सलं भक्तिगम्यं सर्वगुणाकरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। सुहृदं सर्वभूतानां सर्वलक्षणसंयुतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। चिदचित् सर्वजन्तूनाम् आधारं वरदं परम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। शङ्खचक्रधरं देवं लोकनाथं दयानिधिम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। पीताम्बरधरं विष्णुं विलसत्सूत्रशोभितम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। हस्तेन दक्षिणेन यजम् अभयप्रदमक्षरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। यः पठेत् प्रातरुत्थाय लक्ष्मीनारायणाष्टकम् विमुक्तः सर्वपापेभ्यः विष्णुलोकं स गच्छति। अथ श्री विष्णुपञ्जर स्तोत्रम्। हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतद् वैष्णवं पञ्जरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनं। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम। प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः। मुसलं शातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम्। उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे। नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्खम् अनुघोष्यं च पङ्कजं। प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर। चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा। नैरृत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन्। वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं। वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन। मां रक्षस्वाजित सदा नमस्तेस्त्वपराजित। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले।
अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते। करशीर्षाद्यङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम। एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशान्यः कात्यायन्या वृषध्वज। नाशयामास सायेन चामरं महिषासुरं दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान्। एतज्जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। अथ श्री बृहस्पति स्तोत्रम्। अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः। बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः। वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा। सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः। दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः। लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः। तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः। भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः। जीवेद् वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति। यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरोः। श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री भुवनेश्वरी अष्टकम्। भुवनेश्वरीं नमस्यामो भक्तकल्पद्रुमां सदा। वरदां कामदां शान्तां कृष्णातीरनिवासिनीं सर्वसिद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदे शुभे। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वाभयप्रदे देवी सर्वदुष्टविनाशिनी। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वक्लेशहरे देवी महाविष्णुस्वरूपिणी। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अन्तर्यामी स्वरूपेण स्थिते सर्वत्र सर्वगे। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी भवनाशकरे देवी भवभेषजदायिनी। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अविद्यापटलध्वंसी महानन्दे भयप्रदे। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी संसारतरणोपाये निर्जरैरूपसेविते। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी जय जय अम्बिके सिद्धप्रदे अभीष्टदायिनी मुक्तिप्रदे अभयप्रदे भक्तकामदे महानन्दे भवानी सर्वव्यापिके विष्णुरूपिणी महाकाली दुःखहारिणी अज्ञानपटलध्वंसकारिणी देवी मृडानी सर्वगे। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टकम्। आर्तानां दुःखशमने दीक्षितं प्रभुमव्ययम् अशेषजगदाधारं लक्ष्मीनारायणं भजे। अपारकरुणाम्भोधिं
आपद्बान्धवमच्युतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। भक्तानां वत्सलं भक्ति गम्यं सर्वगुणाकरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। सुहृदं सर्वभूतानां सर्वलक्षणसंयुतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। चिदचित् सर्वजन्तूनाम् आधारं वरदं परम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। शङ्खचक्रधरं देवं लोकनाथं दयानिधिम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। पीताम्बरधरं विष्णुं विलसत्सूत्रशोभितम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। हस्तेन दक्षिणेन यजम् अभयप्रदमक्षरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। यः पठेत् प्रातरुत्थाय लक्ष्मीनारायणाष्टकम् विमुक्तः सर्वपापेभ्यः विष्णुलोकं स गच्छति। अथ श्री विष्णुपञ्जर स्तोत्रम्। हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतद् वैष्णवं पञ्जरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनं। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम। प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः। मुसलं शातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम्। उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे। नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्खम् अनुघोष्यं च पङ्कजं। प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर। चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा। नैरृत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन्। वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं। वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन। मां रक्षस्वाजित सदा नमस्तेस्त्वपराजित। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले। अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते। करशीर्षाद्यङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरं। कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम। एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत्। पुरा रक्षार्थमीशान्यः कात्यायन्या वृषध्वज। नाशयामास सायेन चामरं महिषासुरं। दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान्। एतज्जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। अथ श्री बृहस्पति स्तोत्रम्। अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः। बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः।
गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशोधिषणो दीर्घः श्मश्रुः पीताम्बरो युवा सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः जीवेद् वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेद्गुरोः। श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री भुवनेश्वरी अष्टकम्। भुवनेश्वरीं नमस्यामो भक्तकल्पद्रुमां सदा वरदां कामदां शान्तां कृष्णातीरनिवासिनीं सर्वसिद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदे शुभे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वाभयप्रदे देवी सर्वदुष्टविनाशिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वक्लेशहरे देवी महाविष्णुस्वरूपिणी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अन्तर्यामी स्वरूपेण स्थिते सर्वत्र सर्वगे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी भवनाशकरे देवी भवभेषजदायिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अविद्यापटलध्वंसी महानन्दे भयप्रदे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी संसारतरणोपाये निर्जरैरूपसेविते भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी जय जय अम्बिके सिद्धप्रदे अभीष्टदायिनी मुक्तिप्रदे अभयप्रदे भक्तकामदे महानन्दे भवानी सर्वव्यापिके विष्णुरूपिणी महाकाली दुःखहारिणी अज्ञानपटलध्वंसकारिणी देवी मृडानी सर्वगे। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टकम्। आर्तानां दुःखशमने दीक्षितं प्रभुमव्ययम् अशेषजगदाधारं लक्ष्मीनारायणं भजे अपारकरुणाम्भोधिम् आपद्बान्धवमच्युतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे भक्तानां वत्सलं भक्तिगम्यं सर्वगुणाकरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे सुहृदं सर्वभूतानां सर्वलक्षणसंयुतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे चिदचित् सर्वजन्तूनाम् आधारं वरदं परम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे शङ्खचक्रधरं देवं लोकनाथं दयानिधिम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे पीताम्बरधरं विष्णुं
विलसत्सूत्रशोभितम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। हस्तेन दक्षिणेन यजम् अभयप्रदमक्षरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। यः पठेत् प्रातरुत्थाय लक्ष्मीनारायणाष्टकम् विमुक्तः सर्वपापेभ्यः विष्णुलोकं स गच्छति। अथ श्री विष्णुपञ्जर स्तोत्रम्। हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतद् वैष्णवं पञ्जरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनं। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम। प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः। मुसलं शातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम्। उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे। नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्खम् अनुघोष्यं च पङ्कजं। प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर। चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा। नैरृत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन्। वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं। वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन। मां रक्षस्वाजित सदा नमस्तेस्त्वपराजित। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले। अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते। करशीर्षाद्यङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरं। कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम। एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत्। पुरा रक्षार्थमीशान्यः कात्यायन्या वृषध्वज। नाशयामास सायेन चामरं महिषासुरं। दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान्। एतज्जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। अथ श्री बृहस्पति स्तोत्रम्। अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः। बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः। वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा। सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः। दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः। लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः। तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः। भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत्। अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः। जीवेद् वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति नश्यति। यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च
पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेद्गुरोः। श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री भुवनेश्वरी अष्टकम्। भुवनेश्वरीं नमस्यामो भक्तकल्पद्रुमां सदा वरदां कामदां शान्तां कृष्णातीरनिवासिनीं सर्वसिद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदे शुभे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वाभयप्रदे देवी सर्वदुष्टविनाशिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वक्लेशहरे देवी महाविष्णुस्वरूपिणी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अन्तर्यामी स्वरूपेण स्थिते सर्वत्र सर्वगे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी भवनाशकरे देवी भवभेषजदायिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अविद्यापटलध्वंसी महानन्दे भयप्रदे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी संसारतरणोपाये निर्जरैरूपसेविते भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी जय जय अम्बिके सिद्धप्रदे अभीष्टदायिनी मुक्तिप्रदे अभयप्रदे भक्तकामदे महानन्दे भवानी सर्वव्यापिके विष्णुरूपिणी महाकाली दुःखहारिणी अज्ञानपटलध्वंसकारिणी देवी मृडानी सर्वगे। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टकम्। आर्तानां दुःखशमने दीक्षितं प्रभुमव्ययम् अशेषजगदाधारं लक्ष्मीनारायणं भजे अपारकरुणाम्भोधिम् आपद्बान्धवमच्युतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे भक्तानां वत्सलं भक्तिगम्यं सर्वगुणाकरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे सुहृदं सर्वभूतानां सर्वलक्षणसंयुतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे चिदचित् सर्वजन्तूनाम् आधारं वरदं परम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे शङ्खचक्रधरं देवं लोकनाथं दयानिधिम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे पीताम्बरधरं विष्णुं विलसत्सूत्रशोभितम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे हस्तेन दक्षिणेन यजम् अभयप्रदमक्षरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे यः पठेत् प्रातरुत्थाय लक्ष्मीनारायणाष्टकम् विमुक्तः सर्वपापेभ्यः विष्णुलोकं स गच्छति। अथ श्री विष्णुपञ्जरस्तोत्रम्। हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतद् वैष्णवं पञ्जरं शुभं नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनं प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते यां यां रक्षस्व मां विष्णो
त्वामहं शरणं गतः हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः मुशलं शातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्खम् अनुघोष्यं च पङ्कजं प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैरृत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन् वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्वाजित सदा नमस्तेस्त्वपराजित विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्यङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशान्यः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरं दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। अथ श्री बृहस्पति स्तोत्रम्। अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः। बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः जीवेद् वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेद्गुरोः। श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री भुवनेश्वरी अष्टकम्। भुवनेश्वरीं नमस्यामो भक्तकल्पद्रुमां सदा वरदां कामदां शान्तां कृष्णातीरनिवासिनीं सर्वसिद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदे शुभे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वाभयप्रदे देवी सर्वदुष्टविनाशिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वक्लेशहरे देवी महाविष्णुस्वरूपिणी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अन्तर्यामी स्वरूपेण
स्थिते सर्वत्र सर्वगे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी भवनाशकरे देवी भवभेषजदायिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अविद्यापटलध्वंसी महानन्दे भयप्रदे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी संसारतरणोपाये निर्जरैरूपसेविते भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी जय जय अम्बिके सिद्धप्रदे अभीष्टदायिनी मुक्तिप्रदे अभयप्रदे भक्तकामदे महानन्दे भवानी सर्वव्यापिके विष्णुरूपिणी महाकाली दुःखहारिणी अज्ञानपटलध्वंसकारिणी देवी मृडानी सर्वगे। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टकम्। आर्तानां दुःखशमने दीक्षितं प्रभुमव्ययम् अशेषजगदाधारं लक्ष्मीनारायणं भजे। अपारकरुणाम्भोधिम् आपद्बान्धवमच्युतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। भक्तानां वत्सलं भक्तिगम्यं सर्वगुणाकरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। सुहृदं सर्वभूतानां सर्वलक्षणसंयुतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। चिदचित् सर्वजन्तूनाम् आधारं वरदं परम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। शङ्खचक्रधरं देवं लोकनाथं दयानिधिम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। पीताम्बरधरं विष्णुं विलसत्सूत्रशोभितम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। हस्तेन दक्षिणेन यजम् अभयप्रदमक्षरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। यः पठेत् प्रातरुत्थाय लक्ष्मीनारायणाष्टकं विमुक्तः सर्वपापेभ्यः विष्णुलोकं स गच्छति। अथ श्री विष्णुपञ्जर स्तोत्रम्। हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतद् वैष्णवं पञ्जरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनं। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम। प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः। मुसलं शातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम्। उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे। नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्खम् अनुघोष्यं च पङ्कजं। प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर। चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा। नैरृत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन्। वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं।
वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्वाजित सदा नमस्तेस्त्वपराजित विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्यङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशान्यः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरं दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। अथ श्री बृहस्पति स्तोत्रम्। अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः। बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः जीवेद् वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरोः। श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री भुवनेश्वरी अष्टकम्। भुवनेश्वरीं नमस्यामो भक्तकल्पद्रुमां सदा वरदां कामदां शान्तां कृष्णातीरनिवासिनीं सर्वसिद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदे शुभे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वाभयप्रदे देवी सर्वदुष्टविनाशिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी सर्वक्लेशहरे देवी महाविष्णुस्वरूपिणी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अन्तर्यामी स्वरूपेण स्थिते सर्वत्र सर्वगे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी भवनाशकरे देवी भवभेषजदायिनी भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी अविद्यापटलध्वंसी महानन्दे भयप्रदे भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी संसारतरणोपाये निर्जरैरूपसेविते भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी जय जय अम्बिके सिद्धप्रदे अभीष्टदायिनी मुक्तिप्रदे अभयप्रदे भक्तकामदे महानन्दे भवानी सर्वव्यापिके विष्णुरूपिणी महाकाली दुःखहारिणी अज्ञानपटलध्वंसकारिणी
देवी मृडानि सर्वगे। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टकम्। आर्तानां दुःखशमने दीक्षितं प्रभुमव्ययम् अशेषजगदाधारं लक्ष्मीनारायणं भजे। अपारकरुणाम्भोधिम् आपद्बान्धवमच्युतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। भक्तानां वत्सलं भक्ति गम्यं सर्वगुणाकरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। सुहृदं सर्वभूतानां सर्वलक्षणसंयुतम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। चिदचित् सर्वजन्तूनाम् आधारं वरदं परम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। शङ्खचक्रधरं देवं लोकनाथं दयानिधिम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। पीताम्बरधरं विष्णुं विलसत्सूत्रशोभितम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। हस्तेन दक्षिणेन यजम् अभयप्रदमक्षरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। यः पठेत् प्रातरुत्थाय लक्ष्मीनारायणाष्टकम् विमुक्तः सर्वपापेभ्यः विष्णुलोकं स गच्छति। अथ श्री विष्णुपञ्जरस्तोत्रम्। हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतद् वैष्णवं पञ्जरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनं। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम। प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः। मुसलं शातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम्। उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चर्माथ अस्त्रशस्त्रादिकं हरे। नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्खम् अनुघोष्यं च पङ्कजं। प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर। चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा। नैरृत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन्। वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं। वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन। मां रक्षस्वाजित सदा नमस्तेस्त्वपराजित। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले। अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते। करशीर्षाद्यङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरं। कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम। एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत्। पुरा रक्षार्थमीशान्यः कात्यायन्या वृषध्वज। नाशयामास सायेन चामरं महिषासुरं। दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान्।
एतज्जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। अथ श्री बृहस्पति स्तोत्रम्। अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः। बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः। वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा। सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः। दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः। लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः। तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः। भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् अरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः। जीवेद् वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति। यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरोः। श्रीनारायणार्पणमस्तु। अथ श्री भुवनेश्वरी अष्टकम्। भुवनेश्वरीं नमस्यामो भक्तकल्पद्रुमां सदा। वरदां कामदां शान्तां कृष्णातीरनिवासिनीं। सर्वसिद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदे शुभे। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी। सर्वाभयप्रदे देवी सर्वदुष्टविनाशिनी। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी। सर्वक्लेशहरे देवी महाविष्णुस्वरूपिणी। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी। अन्तर्यामी स्वरूपेण स्थिते सर्वत्र सर्वगे। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी। भवनाशकरे देवी भवभेषजदायिनी। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी। अविद्यापटलध्वंसी महानन्दे भयप्रदे। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी। संसारतरणोपाये निर्जरैरूपसेविते। भुवनेश्वरी महाकाली मनोभीष्टप्रदायिनी। जय जय अम्बिके सिद्धप्रदे अभीष्टदायिनी मुक्तिप्रदे। अभयप्रदे भक्तकामदे महानन्दे भवानी। सर्वव्यापिके विष्णुरूपिणी महाकाली दुःखहारिणी। अज्ञानपटलध्वंसकारिणी देवी मृडानी सर्वगे। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टकम्। आर्तानां दुःखशमने दीक्षितं प्रभुमव्ययम्। अशेषजगदाधारं लक्ष्मीनारायणं भजे। अपारकरुणाम्भोधिम् आपद्बान्धवमच्युतम्। अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। भक्तानां वत्सलं भक्तिगम्यं सर्वगुणाकरम्। अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। सुहृदं सर्वभूतानां सर्वलक्षणसंयुतम्। अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। चिदचित् सर्वजन्तूनाम् आधारं वरदं परम्। अशेषदुःखशान्त्यर्थं
लक्ष्मीनारायणं भजे। शङ्खचक्रधरं देवं लोकनाथं दयानिधिम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। पीताम्बरधरं विष्णुं विलसत्सूत्रशोभितम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। हस्तेन दक्षिणेन यजम् अभयप्रदमक्षरम् अशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे। यः पठेत् प्रातरुत्थाय लक्ष्मीनारायणाष्टकं विमुक्तः सर्वपापेभ्यः विष्णुलोकं स गच्छति। अथ श्री विष्णुपञ्जर स्तोत्रम्। हरिरुवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतद् वैष्णवं पञ्जरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनं। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम। प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः। मुसलं शातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम्। उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चरमाथ अस्त्रशस्त्रादिकं हरे। नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्खम् अनुघोष्यं च पङ्कजं। प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर। चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा। नैरृत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ते नृकेसरिन्। वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणं। वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन। मां रक्षस्वाजित सदा नमस्तेस्त्वपराजित। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले। अकूपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते। करशीर्षाद्यङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरं। कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम। एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत्। पुरा रक्षार्थमीशान्यः कात्यायन्या वृषध्वज। नाशयामास सायेन चामरं महिषासुरं। दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान्। एतज्जपन्नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा। अथ श्री बृहस्पति स्तोत्रम्। अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य गृत्समदर्षिः अनुष्टुप् छन्दः। बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थं जपे विनियोगः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः। वागीशोधिषणो दीर्घ श्मश्रुः पीताम्बरो युवा। सुधादृष्टिर्ग्रहाधीशो ग्रहपीडापहारकः। दयाकरः सौम्यमूर्तिः सुरार्च्यः कोमलद्युतिः। लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः। तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यः पितामहः। भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत्। अरोगी बलवान् श्रीमान्
पुत्रवांसो भवेन्नरः जीवेद्वर्षशतं मर्त्यः पापं नश्यति यः पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरैः पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजयित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरोः। श्रीनारायणार्पणमस्तु।